भाई लोग पवन सिंह एक बहुत ही ज्यादा बवाल और बारूद टाइप के गीत लेके आए बड़ा। अच्छा आओ लोग आज हमने एकरे के रिव्यू को ले, तब तक हमारा वीडियो में तो लास्ट तक बना रहा। आइए देखते हैं का तो हनी जानता लोग कि पवन सिंह जोन गीतवा लाल बनन ओकर नाम का हो नहीं तो हे मार दो नहीं जानत का हो हेतना बड़का भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के गीत आइल बा और तू ओकर नाम नहीं जानत का तू बार छीले लो। का हो अब तो हनी के का समस्या बा कि जुलूस निकाल के कहत रही धोखा मिलल बा का तो हनी के कबो मौका नहीं मिलल। आओ लोग अब हमनी बात कर जाए पवन सिंह जौन गीत लाई बनन वो गीत के नाम है बियाहल महिला। बाकी बियाहल तू महिला हो। आओ लोग हमने फाइनली जाना जला एक गीत के बारे में। तो एक गीत के पवन सिंह के संग गईले बड़ी शिल्पी राज तथा एक्ट्रेस काम कईले बड़ी पल्लवी सिंह। अभी इतने ना जानतर लेंगे गाना में लिरिक्स के दिला बा प्रिंस प्रियदर्शी तथा म्यूजिक डायरेक्टर बबुआ प्रियांशु सिंह। जिंदगी हमार नरक हो गई। अब हमनी बात कर जाई ये गाना के थोड़ा सा स्टोरी के बारे में। तो ये गाना के स्टोरी ई बा कि एगो लड़की से पवन सिंह बहुत ही ज्यादा ढेर दिन से रिलेशनशिप में रहलन। रिलेशनशिप में रहला के बाद वो लड़किया के बहुत ही ज्यादा घुमायलन फिरायलन खियालन। ओकरा बाद का होला कि ये लोग के मन रहला कि हम तारा से शादी करम और हम तारा से शादी करम। तब तक वो भौजी के पूरा काला चिट्ठा खुल जाला। पवन सिंह एगो कैसेट दिलन अपना दोस्त के ले जा हई लगाबो। ओकरा बाद लगैला के बाद वो भौजी के पता चलला कि पहला से एगो मांग टिकाइल बा। का हो हमार बात सुन के तू का सिहको तारा कि हम झूठ बोलता है तो लो ना मर दो देख लो। सभी सीन देखला के बाद पवन सिंह एकदम से बिखर जालन। कहत रही बोला ना कौन हमरा से भौक हो गई जाए तारा महातारी के प्रणाम करो। उनकरा जगह पर हम अगर रहती तो तारा को जूनियर 4-5 बसीटा लगा देती। ये पवन भैया तू का बात करता रहा मर्दबा कि पढ़ल लिखल नहीं जाहिले बाड़ू ई कह कि जाहिल बिया कि एगो कोइले बिया अगर पढ़ल लिखल रही तो 5 गो कोइले रही। हमके लगल हमर पहिला देखो भैया अगर सब कोई के प्यार होला तो ओकरा बुझाला का कि हमारी सब कोई से हट के एगो नमूना पीस बचल बा। वही से कॉल गइल बा कि अपन लइका और दोसर के मेहर एकदम चीनी लेका लागेला। बाकी बियाहल तू महिला हो। बाकी भाई लोग तोहनी ई पवन सिंह के बियाहल महिला सॉन्ग के बारे में का कहे चाहता रही आप कमेंट बॉक्स में दल हम मिलत एक दूसरा वीडियो के साथ। तब तक के लिए जय हिंद जय भारत।